विथ अन्ना ओम श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः जयलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः धनलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः ओम धान्यलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः श्री गजलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः ओम सौभाग्यलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः ओम संतानलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः श्री अनघालक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्म्यै नमः ओम
श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः श्री विजयलक्ष्मी लक्ष्मी अम्बा पादुकां पूजयामि ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्म्यै नमः